बैठा सब देखा सब आज मौखिक परीक्षा हुई और सबका से 5-5 गो सवाल पूछा जाए। ई मौखिक परीक्षा का होला गुरुजी? बेटा मुँहे से पूछाला और मुँहे से जवाब दे जाला वही के मौखिक परीक्षा कहल जाला। अरे बेहुदा सुनत नहीं है का? रोल नंबर 1 सुखानू। जी गुरुजी। रोल नंबर 2 भूरा। रोल नंबर 3 बांका। रोल नंबर 4 मन राखू। रोल नंबर 5 मनसुख। यस सर। रोल नंबर 6 ढेलू। जी सर। रोल नंबर 7 दुलारी। सर। रोल नंबर 8 चितकाबरा। प्रेग्नेंट सर। रोल नंबर 9 भेला। रोल नंबर 10 करियावा। रोल नंबर 11 भुआरा। रोल नंबर 12 बिलरा। रोल नंबर 13 निरहुआ। रोल नंबर 14 मंगरा। अरे और कुल काहे नहीं खसा जाए? चितकबरा तू बता ई कुल काहे नहीं आइला? गुरुजी बिलरा के पारण हम गइल बा, एही से आइल ने खसम। अरे पाड़ा बिलरा के न मोल बा, ई कुल काहे नहीं आइला? जानत नहीं खी और कुल परवाह करे न गइल बड़ा सन। बैठ गधा मोए बड़ा तैयार हो जा सब, अब परीक्षा शुरू होई। ओनिया कता कता सा अपन ने औरा लालस। अरे बैठ मारा बिया के जूता मस्तानी के दिमाग घोष में हो गई तो कैसा है? हम मेरे गधा लेखा टटरा तनी के नानी पे ध्यान बा। देखा सब हम प्रश्न पूछो जगह के रोल नंबर और नाम बोलाई उहे खड़ा होकर जवाब दी। ठीक बा ना? रोल नंबर 1 सुखानू। चल बता भारत में सबसे अधिक बरखा कहाँ गिरेला? बताओ तो नहीं। धरती पर। वो तो सब है जा लेकिन बरखा धरती पर होला। चल बता कहीं तो। रोल नंबर 2 चल बताओ सबसे तेज कौन चिड़ै उड़े? हाथी। गधा के हाथी तेज उड़े तो तोर बाबू का करेला? एकदम सही बा। बैठ। रोल नंबर 3 बंका। चल बताओ नारा के अंग्रेजी में क्या बोला जाला? गुरुजी पीएचडी। अरे बेटा पीएचडी का मतलब क्या है? पैजामा होल्डिंग डिवाइस गुरुजी। चल बैठ। रोल नंबर 4 मन राखू। चल बता बिस्कुटिया कौन है? बिस्कुटिया गरीब घरियार है। रोल नंबर 5
मनसुख है तो बाबू अपने हाल में रहे। तू अगर केहू के एगो आम देवे तो कानून के मुताबिक से ओके का कह के देवे? हम मनसुखे पुत्र सुखलाल ग्राम पलिया खास और सुरही के निवासी हम अपना पूरा मर्जी से बिना कोनो दबाव के ई फल जौना के आम कहल जाला ओकर छिलका रासा गूदा इटली सहित कबारा पुत्र बकरा के देत बानी और साथ में पूरा अधिकार देत बानी कबारा आम के छीले काटे फ्रिज में रखे या खाए खातिर अधिकारी बा और साथ में यह अधिकार देतानी कि चितकबरा ई फल के छिलका रासा गूदा इटली सहित केहू के दे सकेला। चल भाई रोल नंबर 6 हेलू तोरा के दूगो चॉकलेट देहनी फिर दूगो देहनी फिर दूगो देहनी चल जोड़ के बता कि कितना भाई? 7 गो। देख ध्यान से सुन तो के दूगो लमचूस देहनी फिर दूगो देहनी फिर दूगो देहनी हाँ तो ओके जोड़ के बता कितना भाई? 7 गो। अरे गधा तो हम कैसे समझे? देख अब तोरा के दूसरा तरीका से समझाए। जैसे हम दूगो कलम तो के देहनी फिर दूगो कलम देहनी फिर दूगो कलम देहनी तो जोड़ के बताओ कितना भाई? 6 गो। शाबाश बेटा शाबाश। चल यही तेरे जैसे दूगो तो के लमचूस देहनी फिर दूगो देहनी हाँ और फिर दूगो देहनी हाँ। चल जोड़ के बता। भाई मैं बता तो देले बनी कि 7 गो हुई का ये रही बतिया के मथवा पेर ले वाला थी ठोके। अरे बेहुदा जब कलमिया 6 गो होती है तो लमचूसवा का है 7 गो होता है? काहे कि पहले ही से एगो हमारा के हलम चुसवा तो बटला ही बा। गधा कह के चल भाई। आज तो हमार माथा तू कह दिया। रोल नंबर 7 दुलारी चल तू 1 से लेकर 10 तक हिंदी में गिनती सुना। 1 2 3 4 5 7 8 9 10। 6 कहा भैया? गुरुजी आज सुबह टीवी पर समाचार सुनी बतावत रहे कि एक बस दुर्घटना में 6 की मौत हो गई। आई हो दादा ये तो बुझाता कि हमारे कपड़े हमारा खा गई सर। चल भाई रोल नंबर 8 चितकबरा बेटा चल बता हमनी के शरीर में केवल ऐसा चीज बा कि होएगा ही लेकिन अलग अलग नाम से प्रसिद्ध बा। देखिए गुरुजी हईहो एगो बारे ह लेकिन एके जुल्फी कहल जाला। हईहो एगो बारे ह लेकिन एके भहुआ कहल जाला। हईहो एगो बारे ह लेकिन एके बरौनी कहल जाला। हई देखी इहो एगो बारे ह लेकिन एकरा के मोछ कहल जाला। मोछ देख ले हईहो एगो बारे ह लेकिन एके दाढ़ी कहल जाला। अब बताओ तनी हम बस बस अब ओकरा नीचे मत जी बस बस रह दे। अब रह दे जान गए बस कर तू बैठ जाए दादा ला आज तो बिलरा के पाड़ा बोल और इस सवाल वो मेरा में बबुआ